हनेबहःपिं सकलसितं च्वसापासापाखें थौंया दिनय् लसकुस। नेपाल संवत् कथं बछला, तछला, दिल्ला, गुंला यानाः बूपिं नेपाल भाषाया च्वमि, कलाकार, साहित्यकारपिं गुलिं मदये धुंकूपिं, गुलिं आःतक नं थ्व भाषा, थ्व जाति, थुकिया साहित्य, कला आदि आदिस थःम्हं हिचःति हाय्‌काः सेवा यानाच्वनादीपिं वय्‌कःपिनि मंकाः बुदिं हनेगु ज्या न्ह्यज्याःगु खः। लच्छिया दुने बूपिं सकसितं लुमंकाः मंकाः बुदिं हना ज्या च्वसापासापाखें न्ह्याकागु खः। झीसं गुंला लच्छिया दुने बूपिं नेपाल भाषाया महारथीपिं, नेपाल भाषायात न्ह्याकाच्वंपिं न्ह्यलुवाःपिनि मंकाः बुदिं हनाच्वनागु दु। सभा नायः कथं च्वसापासाया नायः हनेबहःम्ह पद्म दाइयात ब्वनाच्वना। बाखं च्वमि हनेबहःम्ह लक्ष्मण राजवंशीजुया बुदिं गुंलां लाः धकाः च्वनागु। म्हिगः वय्‌कः नापलाःबलय् धयाबलय् जि ला गन गथांमुगः अबलय् बूम्ह धकाः धयादिल। अय् धयाबलय् दिल्लां लात। आः वय्‌कःयात उखुन्हुनिसें हे थौंया मू पाहां याये धकाः मतिइ तयातयागु। अय्‌जूबलय् वय्‌कःया बुदिं दिल्लां लाः जूसां उखुन्हु वय्‌कःयात भिंतुना धकाः बी मखंसां नं थ्व गल्तीयात क्षमा फ्वंसें वय्‌कः थौं छकः यातसां गुंलां हे बू भाःपियाः थौंया मू पाहां जुयाजुइत न्ह्यःने ब्वनाच्वना। आः थ्व फ्लेक्सय् मंकाः कथं स्वांमाः व स्वां देछानादीत हनेबहःम्ह पद्म दाइ, लक्ष्मण दाइनिसें कयाः थन झायादीपिं सकसितं पालंपाः च्वछुया झायेत ब्वनाच्वना। थ्व स्वां देछायेगु ज्या धुंकाः मदुपिं सकसितं लुमंकाः थःथःगु थासय् दनाः 1 मिनेट मौन धारणा याये। जुजु योगनरेन्द्र मल्ल, वय्‌कःया 33म्ह रानीपिं दुगु जुयाच्वन। 33म्ह रानीपिं। अले 33म्ह व रानीपिं मध्ये छम्ह जयलक्ष्मी धइम्ह नेपाल भाषाया कवयित्री जुयाच्वन। योगनरेन्द्र मल्लया समकालीन ख्वपया जुजु भूपतिन्द्र मल्ल। भूपतिन्द्र मल्ललिसे योगनरेन्द्र मल्लया बराबरय् टक्कर जुइगु जुयाच्वन। अले चांगुइ सैन्य रेखदेख यायेत वंबलय् लँय् बिख ल्वाकज्याःगु बजां त्वंकाः विपक्षीतय्‌सं नरेन्द्र मल्लयात स्याःगु जुयाच्वन, योगनरेन्द्र मल्लयात। मल्लकालय् अप्वः धइथें नाटक च्वयातःगु लूगु दु। नाटकया दुने अबलय् म्ये ला यक्व यक्व हे दइगु। तर योगनरेन्द्र मल्लया इलय् वय्‌कःया राज्यकालय् नाटक व काव्य सिबय् संगीतया साधना आपाः जूगु खने दु धइगु समालोचकपिनि धापू दु। वय्‌कलं शृंगारिक, उपदेश व दर्शन लिसें देशभक्तिया म्ये चिनादीगु धइगु अनुसन्धान यानाः डाक्टर जनकलाल वैद्यजुं लुइकादीगु खः। वय्‌कःया म्ये संगीत तत्त्व व काव्य गुण सन्तुलित जुयाच्वंगु दु धइगु डाक्टर जनकलाल वैद्यया निष्कर्ष खः। मेम्ह व्यक्तित्व झीसं शहीद शुक्रराज, शहीद शुक्रराज जक धाये। शहीद शुक्रराज शास्त्री विद्याभूषण नेपाल भाषाया ख्यलय् गथे वय्कलं देशयात राणातय् पन्जां मुक्त यायेगु लागि थःत शहादत यानादिल। नेपाल भाषाया लागि नं ज्वः मदुगु योगदान वय्कलं बियाझाःगु दु। वय्कलं थन खय्त ला जम्मा स्वंगू सफू जक दु। नेपाल भाषा व्याकरण, नेपाली वर्णमाला, नेपाल भाषा रिडर 1-2। थ्व 1-2 धाःसां छकुलं हे पिकाःगु खः। न्ह्यःनेया ब्व 1 व ल्यूनेया ब्व 2। थ्व नेपाल भाषा व्याकरण धयागु नेपालं पिहां वःगु नेपाल भाषा सम्बन्धी दकलय् न्हापांगु व्याकरण। अय् धयागु 1048 सालय् मोहनीबलय्। अन थ्व ख्यलय् मस्तय् बारे सफू च्वयेगु चलन थौंकन्हय् तक नं साप हे म्होतिनि। तर वय्कलं 1053 सालय् नेपाल भाषा रिडर 1-2 च्वयाः थःम्हं हे पिथना नं दीगु खः। छुं ऐतिहासिक पृष्ठभूमि वनेबलय् पण्डित अमृतानन्दं नेपाल संवत् 951य् ब्रायन हफटन हजसनयात नेवाः भाय् स्यनेमाल, नेपाल भाषा व्याकरण च्वःगु धयागु खँ न्यने दु, ब्वने दु, तर व सफू थौंतले पिदंगु मदु। अय् धयागु 951य् नेपाल भाषाया व्याकरण च्वयेगु दकलय् न्हापांगु कुतः। अनं लिपा मस्तय्त शिक्षा बीगु खँय् जुद्धोदय पब्लिक हाई स्कुलया संस्थापक मध्ये छम्ह तीर्थराज सिंह सुवालजुं नेपाल संवत् 1040 पाखे नेपाल भाषा वर्णमाला च्वयादीगु जुयाच्वन। अले थ्व सफू नं छम्ह निम्हय्सियां जक जिं छकः खनागु थें च्वं धकाः धाःगु बाहेक मेपिन्सं न्यना हे जक तःगु खँ जुल। थनं वयाः तिनि शुक्रराज शास्त्रीं नेपाल संवत् 1048 नेपाल भाषा व्याकरण च्वयादीगु खः। अले थनं लिपा 1056य् ह्यान्स जोर्गेन्सनं अय् धयागु सन् 1936 A Dictionary of Classical Newari व 1941य् अय् धयागु 1061 सालपाखे A Grammar of Classical Newari धकाः च्वःगु खः। अनं यक्व लिपा मास्टर जगतलालं नेपाल संवत् 1069स जगत वर्णमाला च्वःगु खः। अनं लिपा यक्व खँ झीसं हे स्यूगु जुल। शुक्रराज शास्त्रीं नेपाल भाषा व्याकरण च्वःबलय् उकिया भूमिकाय् स्पष्ट रूपं हिन्दी, संस्कृत, अंग्रेजी व्याकरण स्वयाः नेपाल भाषाया व्याकरण च्वयागु खः धकाः न्ह्यथनादीगु दु। अले व सफुती सकल गुण दोषज्ञ विद्वानं थ्व स्वयादिसँ। सकल गुण दोषज्ञ विद्वानं थ्व स्वयादिसँ। मिया न्ह्यःने सदां सी दु लुँया शुद्ध अशुद्धता धकाः थःगु क्वमिलुपन क्यनादीगु दु। अले परमेश्वरया प्रार्थना धकाः 17गू श्लोक उकी ध्वानातःगु दु। उकी मध्ये 10गूगु श्लोकय् झीसं तसकं हे मनन याये बहःगु खँ थथे दु। कर्म न्ह्यःने तयाः नित्य भगवान नुगलय् तयाः नेपाल भाषा समुद्रय् जि फल त्वःताः क्वब्वाय् त्यना। कर्म न्ह्यःने तयाः नित्य भगवान नुगलय् तयाः नेपाल भाषा समुद्रय् जि फल त्वःताः क्वब्वाय् त्यना। थुलि जक धयां मगानाः व इलय् नेपाल भाषा व्याकरण सफू पिकायेगु लागि मेमे कथं शारीरिक रूपं यक्व कष्ट नयाः नं आर्थिक ग्वाहालि ब्यूपिं धकाः हरिकृष्ण श्रेष्ठ, आनन्दराज श्रेष्ठ, जौवीर सिंह, राजवैद्य अच्युतानन्द श्रेष्ठपिनिगु नां न्ह्यथनाः वय्कःपिनिगु गुण फुले फुगु मरु। जि म्वानाच्वन धाःसा जिं पक्कां नं गुणया बदला छुं पुले तिनि धकाः संकल्प नं यानादीगु दु। अले थुलि धाये धुंकाः थौंकन्हय् तक नं झी नेपाल भाषाया मस्तय् लागि सफू साप हे म्हो। व इलय् शुक्रराज शास्त्रीं च्वयादीगु नेपाल भाषा रिडर उकी मांया अनुपम महिमा, बालकं हाःगु संगीत धकाः मचा भासं संगीत न्ह्यथनादीगु दु, जिं ब्वना न्यंके। नमस्ते मां, नमस्ते मां, जगतया मां सदा जूम्ह। गुम्हं न्हापां मुलय् तया, अति प्रेमं हिरा धया, दुरु त्वंका चुप्पा नया, प्रियता पाठ स्यनाब्यूम्ह, जगतया मां सदा जूम्ह। विकट संकट सह याना, जितः नापं नापं थ्यना, सुथय् बहनी बिचाः याना, जितः गुबलें मत्वःतूम्ह, जगतया मां जुयाच्वंम्ह। विपत झीगु गुम्हं काल, व मां स्वयेत गथे म्वाल, ऋषि विद्वानपिसं धाल, गुरुया नं गुरु, गुरुया नं गुरु जूम्ह, जगतया मां सदा जूम्ह। थिति रीति फुकं स्यूम्ह, नृपतिपिन्त स्यनाब्यूम्ह, सकल सद्गुण सदा ब्यूम्ह, जुजुया नं जुजु जूम्ह, जगतया मां सदा जूम्ह। थ्व मांया अनुपम महिमा, बालकं हाःगु संगीत धकाः वय्कलं हालादीगु जुल। अले मांया आशीर्वाद धकाः वया क्वसं हे दु हानं। थ्व मांया आशीर्वाद तोटक छन्दय् न्हाचः लसय् जक हनातःगु। छपुतां ससि थें सुख बी फयेमा, शतशास्त्र बृहस्पति थें सयेमा। छपुतां ससि थें सुख बी फयेमा, शतशास्त्र बृहस्पति थें सयेमा। दुःखमग्न दुःखीत थकाये फयेमा, कुलया शुभ नां तये छं फयेमा। दुःखमग्न दुःखीत थकाये फयेमा, कुलया शुभ नां तये छं फयेमा। शतपुण्य सिमाय् फल थें सयेमा, करिपिं अरिपिं तृण थें लयेमा। शतपुण्य सिमाय् फल थें सयेमा, करिपिं अरिपिं तृण थें लयेमा। छंगु जीवनं नृप थें च्वयेमा, छंगु नां शुभ स्वां ल्यय थें ल्ययेमा। छंगु जीवनं नृप थें च्वयेमा, छंगु नां शुभ स्वां ल्यय थें ल्ययेमा। नुगलं मदपी खग थें ब्वयेमा, स्वनुगः शुभ पंकज थें ह्वयेमा। नुगलं मदपी खग थें ब्वयेमा, स्वनुगः शुभ पंकज थें ह्वयेमा। मति ज्वःगु सदा चुपि थें ज्वयेमा, रिपुपिं सकलें दुःखी थें ख्वयेमा। मति ज्वःगु सदा चुपि थें ज्वयेमा, रिपुपिं सकलें दुःखी थें ख्वयेमा। स्व सनातन धर्म निमित्त तथा निज देश निमित्त यथेच्छ यथा। स्व सनातन धर्म निमित्त तथा निज देश निमित्त यथेच्छ यथा। अभिमन्यु महारथी थें फयेमा, छ सदा बलिदान जुइ सयेमा। अभिमन्यु महारथी थें फयेमा, छ सदा बलिदान जुइ सयेमा। छपुतां ससि थें सुख बी फयेमा, शतशास्त्र बृहस्पति थें सयेमा। थ्व नेपाल संवत् 1053 सः पिदंगु नेपाल भाषा रिडरया न्ह्यःने च्वंगु प्रार्थना म्ये जुल। मेम्ह दु सरदार भूपालमान सिंह प्रधान, वय्कःया नेपाल भाषां स्वंगू भजन सफू मां, मां व थ्वाः व फ्वः पिदंगु दु। अले वय्कः संगीतज्ञ जुयाच्वन। थःम्हं हे थःम्हं च्वःगु भजन म्ये लय्‌तइम्ह, अले त्वाःत्वालय् भजनय् वनाः मेपिन्त हाय्‌कीम्ह। राजदरबारय् वय्कःया ज्या, अले राणाकालय् झ्यालखानाय् नं लाःम्ह। झ्यालखानाय् लाःबलय् झी महाकवि चित्तधर हृदययात शास्त्रीय संगीत स्यनाब्यूम्ह सरदार भूपालमान सिंह प्रधान। अले वय्कलं यक्व न्हापा हे, अय् धर्मोदय पत्रिका पिदंबलय् उकी थःगु कविता म्ये छापय् याकादीगु दु। उकी मध्ये छपु न्हूदँ सम्बन्धी कविता म्ये थें चिनातःगु दु। व न्यंकेत जिं थ्व गुंलां थःगु बुन्हि लाःम्ह, थौं हे थःगु बुन्हि लाःम्ह पासा च्वमि जनक नेवाःयात ब्वनाच्वना। 76 संवत्सरया अन्त जुया 76 गुँया दर्शन जुल झीत न्हूगु दिनया उज्ज्वल ख्वाः तीजक उलाः क्यना। सुमति सौ कया कुमति बँ ल्हाना उपयोगी खँया मन्दः च्वना भेदभावया ग्वय् स्वानं हना संगठन रूप जजंका कया कुलाचार तःसि न्ह्यःने तया विवेक सुविचारया ताय् ह्वला स्वच्छ धौसिनं कपालय् तिना सुविद्या सगं ल्हातस फया थःथःगु धर्मया मत च्याका ईश्वरया चरणं मनस तया देश व राजभक्ति नितां फ्वना यायेवा म्हपुजा सकलें मुना। सुभाय्। शुभेच्छा कविता म्ये पासा जनक नेवाःजुं न्यंकादिल, सुभाय्। आः थ्व गुंलां बूपिं व्यक्तित्व मध्ये मेम्ह खः पण्डित अमोघ वज्र वज्राचार्य। अमोघ वज्र वज्राचार्ययात झी मध्ये यक्वस्यां म्हस्यू। म्ह हे मस्यूसां वसपोलया काय् हेमवज्र वज्राचार्य झी पत्रिकाया सम्पादक कथं यक्वस्यां हे म्हस्यू। अले नेपालय् नेपाल भाषाया ख्यलय् संस्कृत भाय् सःपिं म्ह हे जक दु। संस्कृत अध्ययन दुपिं व नेपाल भाषाय् वार्णिक छन्दय् ल्हाः जःपिं म्ह जक कविपिं दु। उकी मध्ये सापय् ल्हाः जःम्ह पण्डित अमोघ वज्र वज्राचार्य खः। तर वसपोलया ल्हाः नेपाल भाषा साहित्यपाखे मजुसें धर्मपाखे न्ह्यात। वसपोलं अनुवाद यानादीगु संक्षिप्त नेपाल भाषा साहित्यया दानगाथा व मारघर्षण थ्व पद्यानुवाद खः, गुकी संस्कृतया थाकुगु वार्णिक छन्द नेवाः भाषां तसकं हे बांलाक भाय् हिलातःगु दु। पण्डित अमोघ वज्र वज्राचार्यया नां कायेबलय् मेगु छता खँ थन लुमंसे वइ। थ्व झी थौं मुँज्या यानाच्वनागु क्वथा, व क्वथाया झ्यालं खने दुगु आशा सफू कुथि, व आशा सफू कुथियात सुथां लाक्क न्ह्याकेत थौंकन्हय् तन मन धन ग्वाहालि यानाच्वंम्ह जापानया पासा हिदेनोबु ताकाओका खः। जि लुमंकथं थनिं झन्डै 34 दँ 35 दँ न्ह्यः हिदेनोबु ताकाओकाजु नेपाः झाःबलय् अष्टोत्तर शत लोकेश्वरया परिचय गु सफू पण्डित अमोघवज्र बज्राचार्यजुं सम्पादन यानादीगु खः। उकी व लोकेश्वरया अष्टोत्तर शत, 108पा किपा मुंकेगुलिं व यक्व यक्व अनुसन्धान यायेगुलिं व लोकेश्वर संघ नेपाल थापना यायेगुलिं वय्कः हृदयनगु ताकाओकाजु, गुम्ह लिपा भिक्षु जुसेंलि स्यूचो ताकाओका जुल थौंकन्हय्, वय्कलं ग्वाहालि यानादीगु खः। नेपाल भाषाया लोक साहित्य ख्यलय् ज्वः मदुम्ह मेम्ह व्यक्तित्व धइम्ह थ्व हे गुंलाः बूम्ह करुणाकर वैद्य खः। मेगु परिचय थुकी फुक्कं दु। नेपाल भाषा साहित्य लोक साहित्यपाखें नं उलि हे तःमि धाइ, तर फुक्क न्यंकं परम्पराय् जक अथे लानाच्वंगुलिं थ्वइत न्यंकं परम्पराय् जक मल्यंकुसे रिटन फर्मय् हयेगु, थासा आखलं पिथनेगु ज्याय् विशेष म्ये व कविता मेपिसं याःगु दुसा नेपाःया पुलां बाखंत मुनाः झीगु न्ह्यःने तयेगु ज्या करुणाकर वैद्यजुं यानादीगु खः। नेपाल संवत् 1078 वय्कलं नेपाःयागु पुलांगु बाखं धकाः मुनाः पिथनादीगु खः। अले झीसं मचांनिसें न्यना वयाच्वनागु तःपु तःपुया पुलां बाखं गु न्यनेगु, अले थःम्हं मेपिन्त कनेगु परम्पराय् जक ल्यनाच्वंगु खः। उकियात वय्कलं व सफुतिइ कःघानादिल। अनं लिपा नेपाःयागु पुलां बाखं जक मखु, देश देशावरया पुलां बाखं नं वय्कलं मुंकादिल। थुजोः कथं नेवाः भाषां नेपाःयागु, विशेष यानाः नेवाःतय्गु ख्यलय् तसकं हे छेँय् छेँय् न्यनेगु कनेगु जक जुयाच्वंगु बाखंत मुनाः खुगू ब्व तक वय्कलं पिथनादिल। थथे पिथनादीम्ह करुणाकर वैद्यजु झी हनेबहःम्ह सत्यमोहन दाइ सिबें तःदँ ला थकालि मखु, 8 दँ 10 दँ जक थकालि। अय्सां नं जि लुमं छगू प्रसंगय् सत्यमोहन दाइयात एसएलसी जाँच बीत अंग्रेजी व हिसाब ट्युसन ब्वंकूम्ह करुणाकर वैद्य। करुणाकर वैद्यजुं यक्व लिपा नेपाल भाषाया बाखंयात, थ्व पुलां पुलां बाखंयात अंग्रेजीं भाय् हिलाः अले सन् 1970 नेपलिज सर्ट स्टोरिज धकाः छम्ह प्रकाशकयात पिकाय्के बिल। अले व प्रकाशकं वय्कःया अनुमति स्वीकृति उजं कयाः अमेरिकाया ग्यालेक्सी प्रेसं नं व हे सफू पिथने बिल। थथे अमेरिकाया ग्यालेक्सी प्रेसं नेवाःतय्गु पुलांगु बाखं पिहां वसेंलि दकलय् न्हापां दकलय् अप्वः संख्याय् नेपाल भाषाया बाखं, पुलां पुलांगु बाखं विश्वय् प्रचार जूगु जुल। गुंलाः बुन्हि लाःपिं मध्ये मेम्ह तःधंम्ह व्यक्तित्व महाकवि धर्मरत्न यमि खः। वय्कलं च्वयादीगु सफूया धलः थन दु। वय्कःया थन जेल यात्राया खँ नं दु। अले वय्कः यक्वस्यां छु मतिइ तइ धाःसा नेपाल भाषाया लेखक जूगु जुयाः अथवा कविता च्वःगु जुयाः चित्तधरयात, फत्तेबहादुरयात अथवा सिद्धिचरणयात झ्यालखानाय् कुं थें व इलय् झ्यालखानाय् लाःम्ह धकाः मतिइ तइ। तर झ्यालखाना लाये न्ह्यः वय्कः कवि मखुनि। झ्यालखानाय् नकतिनि नां कयापिं नेपाल भाषाया महारथीपिनिगु संगतं कवि जूम्ह खः। अले जिं न्यनातयाकथं गय् जुयाः झ्यालखानाय् लाःगु ले धायेबलय् हनेबहःम्ह फत्तेबहादुर दाइया छेँय् चाय्कातःगु महावीर इन्स्टिच्युट धइगु स्कुल हे खः। अन सरकारं छापामारा यात, ज्वन। अले ज्वंबलय् अन लुयावःगु सामग्री मध्ये छगू सफुती धर्मरत्न यमिं नं अन ब्वंकादीगु जुयाच्वन। छगू सफूया देबलय्, अले कभर पेजय् इंचा व मुवः च्वयाः वया क्वसं थःगु नां छोटकरीं ध र यमि धकाः च्वयातःगु जुयाच्वन। अले इंचा व मुगः च्वयाः क्वय् धरयमि धकाः च्वयातःगु जुयाः थ्व मनू क्रान्तिकारी धकाः झ्यालखानाय् कुंगु जुयाच्वन। अले वय्कःया नेपाल भाषाय् ज्वः मदुगु कृति धइगु सँदेया लिसः खः। व सँदेया लिसः नेपाल विक्रम सम्वत 1987 सालय् वय्कः ल्हासा झायाः 7 दँ ति च्वनादीगु जुयाच्वन। व 7 दँ ल्हासाय् च्वंबलय् थःम्हं भोगे याःगु खँ फुक्क लुमंकाः नेपालया जेलय् स्वक्वः खुसि लाःगु इलय् लुमंकाः लुमंकाः च्वःगु जुयाच्वन। गुगु 2007 सालय् पिहां वःगु जुयाच्वन। अले व सँदेया लिसः धइगु खण्डकाव्य, नेपाल भाषाया खण्डकाव्य परम्पराय् छहाचां खः धकाः समालोचक ईश्वरानन्द श्रेष्ठजुं दसु बियाः झीत कनादीगु दु। अले व सँदेया लिसः छम्ह उराय्‌या मचां उराय्‌कसिं सँदेशय् च्वंपिन्त गुज्वः कथं शोषण याइ धइगु तसकं मग्यासें च्वयातःगु जुयाः व सफूया प्रकाशक च्वसापासां मेपिं उराय्‌तय्‌सं खंगु जूसा ला धर्मरत्नयात कक्कु ज्वनाः बस्वाइ जुइ धकाः नं च्वयातःगु दु। अले थ्व हे उस इलय् च्वयातःगु तसकं हे प्रगतिशीलगु, तसकं हे बांलाःगु झ्याउरे छन्दय् च्वयातःगु थ्व सफूया उखुन्हु तिनि झन्डै दछि दत जुइमाः, अनुवाद ल्हासा ब्वलछेँ धकाः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं खय् भाषां अनुवाद यानादीगु दु। अले थुकिया छुं अंश पाठ यायेत जिं किजा पासा पवित्र कसाःयात धयातयागु खः। वय्कः ए भाजु मय्जु, मदया थःथाय् लजगार छुं छगू। सँदेश व म्ह सुंयमियागु बाखंचा न्यँ छपु। बफरा यमि साहस यानाः नेपाल त्वःतल। न्यासि व रेल मोटरय् च्वनाः कालिम्पुङ थ्यंकल। अन सँभासं नयेत्वने च्वने वं धाये सय्कल। सँदेश स्वयाः वनेत वसः ख्वातुगु मुंकल। तातु धायागु छेंगूया म्हिचा नयेगुलिं जाय्कल। लँयात पासा सँमि व नेवाः कालिम्पुइ स्वजुल। माला नं जुल, लँ खर्च नापं गय्त थें मासल। छ्वयाहःगु साहुं थ्यंबलय् खर्च चिकुला न्ह्यावल। जूसां नं चीमि मग्याम्ह यमि नसापासा सल। पाय्छि यानाः वनेत सँदेश गल थें मासल। तःगु देशया मनूत मुनाः न्ह्याइपु कालिम्पु। त्वःता व नुगः मछिंगु तकं लँ अझ न्ह्याइपु। थुलिया सुभाय्। नेपालय् धइगु संस्कृत भाय् सय्कीपिं धइगु गुर्जुपिं कि द्यःबाज्यापिं, अनं वयाः तिनि जोशी जूपिं। गुर्जुपिसं, द्यःबाज्यापिसं बाखं कनेमाला, झीत कर्मकाण्ड याकेमाला, संस्कृत सय्कीगु जुल। तर जोशीपिसं वैद्य ज्या यायेत व ज्योतिषी ज्या यायेत सय्कीगु खः। रत्नध्वज जोशी दुं संस्कृत सय्कादिल, तर वैद्य ज्या नं यानामदी, जोशी ज्या नं यानामदी, नेपाल भाषा साहित्यय् वैद्यया ज्या यानादिल वय्कलं। संस्कृत यक्व यक्व हे सःम्ह, तसकं हे तःधंम्ह विद्वान, पूर्वीय काव्यशास्त्रया बारे वय्कःति स्यूम्ह नेपाल भाषा जक छु, नेपालीं नं थौं तकं म्हो हे जक दइ। वय्कः रत्नध्वज जोशीया खँ ल्हायेबलय् यलं नेपाल भाषां दकलय् न्हापां नेपाल नांगु ल्हातं च्वयाः पत्रिका पिदंगु। अय् धइगु नेपाल संवत् 1064 बछलांनिसें 1065 कौला तक खः। अले व ल्हातिं च्वयाः पिदंगु पत्रिकाय् आखः स्वयेबलय् सा, लिपि स्वयेबलय् सा धायेबलय् रत्नध्वज जोशी, सत्यमोहन जोशी, भैरव गोपाल श्रेष्ठ, हरिशंकर लाल श्रेष्ठ, सायद मेपिं छम्ह निम्ह नं दयेफु। अले व पत्रिकाय् राणाकालय् पिदंगु जुयाः लेखकतय्गु नां हे मतसे पिथनेगु। लिपा कालिम्पोङं नेपाल भाषाया लय्पौ धर्मोदय पिदंसेंलि व हे नेपाल ल्हातिं च्वया लय्पौया गुलिमछि च्वसु व कविता साभार यानाः धर्मोदय पत्रिका पिदंगु दु। व धर्मोदय पत्रिकाय् पिदंगु कविता मध्ये दकलय् न्हापांगु अंकय् दकलय् न्ह्यःने छापय् याःगु इच्छा धइगु छपु कविता दु। व इच्छा कविता धर्मोदय पत्रिकाय् पिदने न्ह्यः ल्हातिं च्वया नेपाल पत्रिकाय् पिदंगु खः। व ब्वना न्यंकेत पासा कवि नारद बज्राचार्ययात ब्वनाच्वना। कविताया छ्यं खः इच्छा। चित्तं खना सकलया दुःख थःगु खास, हिंसा असत्य परया धन त्याग याना। चित्तं खना सकलया दुःख थःगु खास, हिंसा असत्य परया धन त्याग याना। खःता बझां थ्व मदिरा गजिया विलास, फयेमा जिपिं जुये सदां मततुल्य च्याना। खःता बझां थ्व मदिरा गजिया विलास, फयेमा जिपिं जुये सदां मततुल्य च्याना। जुइमा इता थ्व म्ह विचार चिकं समान, इच्छा जुया वक्व मिथें करुणा निधान। जुइमा इता थ्व म्ह विचार चिकं समान, इच्छा जुया वक्व मिथें करुणा निधान। कल्याण जुइ जगतया गुगुलँय् व वंसा, फयेमा जिपिं जुये वलँय् मत च्याःगु खासां। कल्याण जुइ जगतया गुगुलँय् व वंसा, फयेमा जिपिं जुये वलँय् मत च्याःगु खासां। सुभाय्। थ्व वार्णिक छन्दय् च्वयातःगु कविता वसन्त तिलका छन्द, त भ ज ज गु गु। थ्व छन्दय् नेपाल भाषाया यक्व हे कविपिसं कविता च्वयावंगु दु। उकी मध्ये नांजाःगु ला वैकुण्ठ प्रसाद लाकौलजुया ह्वयेत्यंगु स्वांयात खः। व लय् थुजः कथं वनीगु खः, भतिचा लय् गडबड जुल। प्यंका तुतिं भ्रमरहां रसकष्टि त्वनी, मायां चुप्पा नलधका मथुया छ च्वनी। लय् थ्व खः थ्व कविताया। दकलय् न्हापां पिदंगु थ्व हनेबहःम्ह रत्नध्वज जोशीजुया कविता खःसा वय्कःया दकलय् न्हापां पिदंगु सफू नारद मोह धयागु खण्डकाव्य खः। नेपाल भाषाया ख्यलय् थ्व नारद मोह खण्डकाव्य तःगु कथं लुमंके छिं। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् सिद्धिदास महाजुं सज्जन हृदयाभरण धयागु खण्डकाव्य न्हापां च्वयाः पिकयादीगु खः। अले सिद्धिदास महाजु धुंकाः महाकवि चित्तधर हृदयजुं बभ्रुवाहन धयागु खण्डकाव्य च्वयाः पिथनादीगु खः। थ्व निगू सफू खण्डकाव्य सफू नेपाल भाषां पिदने धुंकाः रत्नध्वज जोशीजुं थ्व नारद मोह धकाः, अले थ्व स्वतन्त्र कृति मखु, तुलसीकृत रामायण ब्वना, तुलसीकृत रामायण रत्नध्वज जोशीके मचांनिसें कण्ठ वःगु जुयाच्वन। तसकं हे बांलाक पूर्वीय साहित्य सिद्धान्त फुक्कं हे पूर्ण जुइक च्वयातःगु खःसां नं वय्कलं क्वमिलु जुयाः व खण्डकाव्य जुला मजुला धइथें ज्याःगु खँ न्ह्यथनादीगु दु। अले थ्व सफुतिइ दकलय् मेगु तःधंगु खँ छु धायेबलय् थ्व इलय् तक नेपाल भाषा च्वइपिन्सं वर्ण विन्यास गथे यायेगु धइगु खँय् साप हे अलमल तिनि। काय् धकाः च्वयेमाल धाःसा गय् यायेगु, म्ह्याय् धकाः यायेमाःसा गथे यायेगु, धाय् धाःसा गय् यायेगु। अय्जूबलय् व इलय् छु याइ जुयाच्वन, का खः च्वल। अले थौंकन्हय् झीसं लि निफुति धयागु नि, विसर्ग धयाच्वनागु, अज्याःगु हे छ्यनय् लाक निफुति तयागु। काय्, धाय्, म्ह्याय् फुक्कं अय् यानातःगु। अले उकी रत्नध्वज जोशीं अय् मयासें हलन्त य छ्यलादिल। थ्व तःधंगु छगू परिवर्तन वःगु। अले मेगु खँ, राणाकालय् नेपाल भाषां सफू च्वइपिन्त जक ला छु, सिलः सफू जक ब्वनाः बाबहिली चाःहिउसां नं झ्यालखानाय् कुनिगु इलय् लिपा नेपाल भाषां नं सफू च्वयाः पिकाये जिल धकाः। अले अय् पिकायेत छु यायेमाल धाःसा गोर्खा भाषा प्रकाशिनी समितिं पास यायेमाः धयागु। अले गोर्खा भाषा प्रकाशिनी समितिं दकलय् न्हापां नेपाल भाषां पिकाये धकाः दर्ता जूगु सफू चाहिँ कविराज देवानन्द बज्राचार्यया स्वयम्भू दर्शन जुयाच्वन। दर्ता जुल, व सफू पिहां मवः। तर दकलय् न्हापां दर्ता जुयाः नं पिहां वःगु सफू थ्व नारद मोह खः। अय् धायेबलय् गोर्खा भाषा प्रकाशिनी समितिं स्वीकृति कयाः दकलय् न्हापां पिदंगु ऐतिहासिक सफू धयागु रत्नध्वज जोशीया अनुवाद सफू थ्व नारद मोह खःसा, थ्व थौंकन्हय् झीसं अनुवाद साहित्यया खँ वयाच्वन। नारद मोह अनुवाद खत। झीसं अनुवाद साहित्यया महत्वयात थौंकन्हय् न्हूकथं हे थुइकाच्वना। तर रत्नध्वज जोशीजुं व सफूया भूमिकाय् झीत माःगु ला उपन्यास खः, कविता खः, खण्डकाव्य खः, महाकाव्य खः, बाखं खः, थ्व अनुवाद साहित्य मखुनि धकाः धयादीगु दु। ई गुलि फपुले धुंकल धायेबलय् आः अनुवाद मदय्कं मगात धकाः झीसं धायेगु यानायाच्वन। अले व सफुतिइ छगू तःधंगु मेगु खँ धयागु, झी मांभाषा बारे च्वयातःगु खँ, मातृभाषाया समुचित शिक्षा हे फुक्क शिक्षाया जग खः। गन तक मनुखं थःगु मातृभाषां बांलाक खँ ल्हाये मफइ, न बांलाक च्वये फइ, अन तक वइगु विचारय् ठीक तौल व स्पष्टता वये फइ मखु। त्याजिकय् रत्नध्वज जोशीं धयादीगु। अथे मातृभाषाया शिक्षा बिना झीगु आन्तरिक तथा प्राकृतिक शक्तियागु विकास जुइ फइ मखु। गन तक झीसं झीगु मातृभाषाया कल्याण मयाइ, अन तक झीगु सच्चा कल्याण जुइ फइ मखु धकाः न्वखंकय् धयादीगु दु। गुगु खँ झीसं थौं तक नं लाना काये फु मरुनि। वय्कः धर्मोदय पत्रिकाया अन्तरंग सम्पादक। अले छकः प्रेम दाइनं छथाय् गन थें धयादीगु दु, रत्नध्वज जोशीं थाय् त्वःता मब्यूगु खःसा प्रेमबहादुर कंसाकार धर्मोदयया अन्तरंग सम्पादक मजुइगु। रत्नध्वज जोशी वय्कलं त्वःतादीगुलिं जक प्रेमबहादुर कसाः धर्मोदयया अन्तरंग सम्पादक जुइ दत। अले अन्तरंग सम्पादक जुयाः कालिम्पोङय् ज्या यानाच्वंगु जुयाः हे थ्व च्वसापासा संस्था कलकत्ताय् च्वनाः स्वने दत। मचाय्क स्वाहां खँ त। अले थ्व हे झ्वलय् मधासे मज्यूगु मेगु खँ छु धायेबलय् भाषा सम्बन्धी ममता थनेत यक्व यक्व हे च्वसु च्वयादीम्ह लेखक रत्नध्वज जोशी। वय्कलं भाषाया सिनाज्या धइगु लेख च्वयादिल। व भाषाया सिनाज्या लेख ब्वनाः प्रभावित जुयाः भाषा जवाः स्वयम्भूलाल श्रेष्ठ, गुम्ह च्वसापासाया संस्थापक मध्ये छम्ह खः, वय्कलं श्रेष्ठ सिरपाः नीस्वनादीगु खः। रत्नध्वज जोशीया लेखया प्रभावय् लाना। अले झी मध्ये यक्व लेखकत गयापिं धायेबलय् थःथः यः यः छगू छगू विधा कःघात, मस्त आराम जुयाः उकी हे च्वयावन। सुयां यःसा यः, मयःसा मयः, जिगु ज्या हे थ्व का धइथें वन। तर रत्नध्वज जोशी अज्याःम्ह लेखक मखु। थः छम्ह लेखक जुयाः नं लेखक जुइत छु यायेमाः धकाः लँ क्यनीगु। थौंया यक्व यक्व लेखकतय्त लँ क्यना वंम्ह, मेखतं प्रेरणा ब्यूपिं धइपिं चित्तधर, प्रेमबहादुर थःगु हे थासय् दुसा रत्नध्वज जोशीं लेख च्वया च्वया हे यक्व लेखकतय्त ताय्‌तिति याकूगु दु। अले वय्‌कःया दकलय् तःधंगु खँ धइगु छु धायेबलय् लेखक जुइत अध्ययन मदय्‌कं हे मगाः। वय्‌कलं स्पष्ट रूपं धयादीगु, थःम्हं च्वयागु लेख स्यल्लाकेत अध्ययन, अभ्यास व प्रतिभा नं माः, प्रतिभाया लिसें मनन नं माः धाइ। अले झीगु भाषाय् काव्यशास्त्र च्वइपिं मरु, खालि सृजनात्मक लेख जक च्वइपिं। तर वय्‌कलं लेख च्वये सय्‌केत ज्याख्यलय् दुगु यक्व यक्व हे च्वसुत च्वयाः पिथनादीगु दु। गथे कि च्वयेगु छाय्, छु च्वयेगु, च्वयेगु धयागु छु, सफू, लेखन शैली, शैलीया खँय्, भाषा शैली, साहित्य छु, साहित्य व जीवन, जीवनया न्हाय्‌कं साहित्य। अथे हे थें साहित्यया ख्यलय् प्रचलित थीथी विधाया विषयलय् नं थःगु बिचाः प्वंकाः वय्‌कलं कविता गथे च्वयेगु, गद्य कविता, छन्द व कविता, छन्द व नेपाल भाषा धइगु लेखत च्वयादीगु दु। अथे बांलाःम्ह लेखक जुइत जक मखु, छम्ह बांलाःम्ह पाठक जुइत नं काव्यशास्त्रया ज्ञान माः हे माः धइगु वय्‌कःया दृढ विश्वास। लेखक जुइत जक मखु कि बांलाःम्ह पाठक जुइत तक नं छु माः ले धायेबलय् काव्यशास्त्रया ज्ञान माः। आकारया बारे सफू हे च्वयादिल, रसया बारे दर्जनौं लेख च्वयादिल। थःगु भाय्‌या महत्व मथूपिन्त वय्‌कलं मांभाय्, थ्व भाषा, मांभाषां शिक्षा व विकास, नेवाः भाषाया सिनाज्या, ज्ञान व भाषा, भाषा न्हाय्‌कं खः आदि इत्यादि यक्व लेख च्वयादिल। तर फुक्क च्वयाः नं वय्‌कःयात दकलय् यःगु धइगु बाखं विधा जुयाच्वन। बाखंया बारे वय्‌कलं यक्व यक्व हे भूमिका लेखत च्वयादीगु दु। वय्‌कः दकलय् न्हापां नेपाल भाषायाम्ह आलोचक वा समालोचक धकाः दर्ता जूगु हे धर्मोदयलय् पिहां वःगु कहानीत, धर्मोदयया कहानीत धकाः च्वःगु व धर्मोदयया कहानीत धइगु लेख नेपाल भाषाया दकलय् न्हापांगु आलोचनात्मक लेख खः। वय्‌कः थुलि निर्भीकम्ह आलोचक कि नेपाल भाषाया सुं नं आलोचकं थौं तकं मेमेपिं आलोचकतय्‌गु वाद प्रतिवाद फयेमाःगु मरु। तर वय्‌कःयात तःम्ह तःम्ह आलोचक समालोचकपिन्सं लेख च्वयाः यक्व यक्व लिसः बियादीगु दु। दकलय् लिपा वय्‌कःया साहित्य धइगु विषय प्रधान जुइमाः कि कला प्रधान जुइमाः धइगु छपु साहित्यया दथुलं धइगु निबन्ध थः विद्यार्थीबलय् जिमिसं कोर्सय् ब्वनागु खः। उकी वय्‌कःया आग्रह खः, साहित्य चाहिँ विषय प्रधान जुल कि नीरस जुइ, अले कला प्रधान जुल कि अवास्तविकतापाखे धेचुली, अय्‌जुयाः सन्तुलित जुइमाः धाःगु। थौं थज्याःम्ह झी फुक्क फुक्कसित धइथें हे चाय्‌कं मचाय्‌कं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं ल्हाः ज्वनाः ताय्‌तिति याकूम्ह रत्नध्वज जोशीजुया नं थ्व महिनाय् बुन्हि लाःगु, वय्‌कःया बुन्हि हनाच्वनागु जुल। आः मेम्ह कम जक चर्चितम्ह, तर थःगु इलय् नांजाःम्ह कवि खः, ख्वपयाम्ह रामबहादुर कायस्थजु। वय्‌कःया पद्य कविता संग्रह पक्वछेँ, अय् धइगु बल्चा, ख्वप भाषां पक्वछेँ धइगु जुयाच्वन। कविता सफू छगू पिदंगु दु। व सफू दुनेया कविता मध्ये छपु कविता ब्वना न्यंकेत जिं पासा बाखं च्वमि मय्‌जु शशिकला मानन्धरयात ब्वनाच्वना। छकः मस्वये थें स्वइवन छं द, न्हासला थें जक ख्वालः क्यना। छंगु किपा, तर थ्व मनं काःगु छं हे भाय्‌पु मखं सुनां। छकः मस्वये थें स्वइवन छं द, न्हासला थें जक ख्वालः क्यना। छंगु किपा, तर थ्व मनं काःगु छं हे भाय्‌पु मखं सुनां। उलां छु याये मन, थुलि जक खिउँथाय्। जिके दु छ धकाः खनीगु सुनां। उलां छु याये मन, थुलि तक खिउँथाय्। जिके दु छ धकाः खनीगु सुनां। उकिं जितः ब्यां चुलिनि हाय्‌के मास्यु वयाच्वन चान्हय्‌सां। उलां छु याये मन, थुलि तक खिउँथाय्। जिके दु छ धकाः खनीगु सुनां। उकिं जितः ब्यां चुलिनि हाले मास्यु वयाच्वन चान्हय्‌सां। छकः मस्वये थें स्वइवन छं द, न्हासला थें जक ख्वालः क्यना। छंगु किपा, तर थ्व मनं काःगु छ हे भाय्‌पु मखं सुनां। भचा भचा साहित्य, यक्व कला। कला ख्यलय् योगदान बियावंम्ह छम्ह कलाकार खः दर्शनदास श्रेष्ठ। दर्शनदास श्रेष्ठ गुगुं इलय् नेपाल भाषाया ख्यलय्, नेपाल भाषाया संगीत ख्यलय्, नेपाल भाषाया नाट्य ख्यलय् अतिकं हे नांजाःम्ह, तसकं हे सक्रियम्ह छम्ह कलाकार खः। दुर्गालाल श्रेष्ठया गुलिखय् म्ये दर्शनदास श्रेष्ठं लय् चिनाः हालादीगु झीसं स्यू। दर्शनदास श्रेष्ठ थन वय्‌कःया बचाहाकःगु परिचय दु। नासः खलःया संस्थापक मध्ये, अले लिपा एसिस्टेन्ट डाइरेक्टर नं, अथे जननाट्य परिषदया कार्यकारिणी दुजः नं खःसा, नेपाल सोभियत सांस्कृतिक संघया, नेपाल सोभियत सांस्कृतिक संघ दुने सांस्कृतिक उपसमितिया नृत्य निर्देशक। लिपा वय्‌कलं विद्यालय नं चाय्‌काः निशुल्क ब्वंकादीगु खःसा, म्ये खलः, प्याखं खलः धयागु चाय्‌काः तसकं हे सक्रिय जुयादीगु खः। म्ये खलः, प्याखं खलः चाय्‌काः तसकं सक्रिय जुइ धुंकाः भाषा निभाः प्रेमबहादुर कसाः नाप सत्तिनाः वय्‌कलं नासः खलःय् ज्या यानादीगु खः। लिपा न्हापा थःम्हं स्वनातःगु पति व खलःतय्‌गु ज्या त्वःताः नासः खलःय् थः पूर्ण रूपं समर्पित जुयादीगु खः। वय्‌कलं उबलय् यक्व हे नेपाल भाषाया हस्तीपिन्त प्याखं स्यनादीगु दु। गथे नेपालय् नांजाःपिं नृत्यांगनापिं, कलाकारपिं चैत्यदेवी, सौभाग्यवती रञ्जितपिं दर्शनदासया विद्यार्थी खः। अथे हनेबहःम्ह कवि नातिवज्रया जहान मय्‌जु प्रमिला वज्राचार्य नं मचाबलय् वय्‌कःयाके प्याखं स्यना हयादीगु खः। छखें स्वयेबलय् कलाकार थें जक च्वंम्ह वय्‌कः मेकथं थन राजनीतिक खँ छगू दु, जनवादी प्रजातन्त्र संघया कर्मठ कार्यकर्ता। अय्‌धइगु जनवादी थ्व प्रजातन्त्र संघ धइगु भाषा निभाः प्रेमबहादुर कंसाकारं स्वनादीगु राजनीतिक संगठन खः। वय्‌कःया नेपाल भाषा म्ये धकाः चिचिपंगु स्वंगू सफू पिदंगु दु धइगु न्यनागु खः। भूमिकां नं सीदुगु खः। तर निगू सफू स्वये मखं। छगू बचाधंगु गुपु म्ये दु। गुपु मध्ये न्यापु वय्‌कःया थःगु हे, छपु पुलांगु शीतला माजु म्ये, छपु दुर्गालालया व छपु स्वयागु खः धाये मफुत। अय् सफूचा छगू 12गः ध्यबा वंगु झीगु संग्रहालयय् दु। अले मेगु निगू थज्याःगु हे सफूचा भृगुराम दाइनं धयादी कथं व 10गः 10गः वंगु खः। व थौंकन्हय् सुइकें दनिसा थन संग्रह यायेत गुगुं कथं चूलाकाबिल धाःसा यक्व यक्व सुभाय् बीगु ज्या जुइ। दर्शनदास दुर्गालालया जक मखु, भृगुरामया नं पासा खः। नाप नापं हे जूपिं भृगुराम दाइ स्वयां थँ खःसां पासाया हैसियतं ब्वः ब्वः ल्वाकेगु धाइ नि, पाचिना पाचिना जूपिं अज्याःम्ह पासाया छपु म्ये न्यंकादीत जिं हनेबहःम्ह कलाकार भृगुराम दाइयात ब्वनाच्वना। का रे यःम्ह, धयाब्यु वइत खँ ला स्वःगु जितः। स्वये मते धयाब्यु रे वइत छकःम्ह, छुं हे ज्या याये मफुत। का रे यःम्ह, धयाब्यु वइत खँ ला स्वःगु जितः। स्वये मते धयाब्यु रे वइत छकःम्ह, छुं हे ज्या याये मफुत। स्वये मखु धाःसां मिखा वनी बां बां, वइथाय् जक यःम्ह। स्वये मखु धाःसां मिखा वनी बां बां, वइथाय् जक यःम्ह। मनयात चिना मिखा गुलि तिसिना, झन जक वइगु मना। स्वये मते धयाब्यु रे वइत छकःम्ह, छुं हे ज्या याये मफुत। नसा नये मन मरु, द्यंसां न्ह्यः मदु, छु धइगु ल्वय् नं कलद। नसा नये मन मरु, द्यंसां न्ह्यः मदु, छु धइगु ल्वय् नं कलद। द्यंसां दंसां क्यलय् हन मिखाचां, मन जिगु साला तल। द्यंसां दंसां क्यलय् हन मिखाचां, मन जिगु साला तल। स्वये मते धयाब्यु रे वइत छकःम्ह, छुं हे ज्या याये मफुत। लाका काल मखु, ह्यय्‌का नं मखु, चटक याये थें जिगु। लाका काल मखु, ह्यय्‌का नं मखु, चटक याये थें जिगु। वालचाल मदय्‌क वं ह्यय्‌का मन ब्वय्‌का यंकू। वालचाल मदय्‌क वं ह्यय्‌का मन ब्वय्‌का यंकू। स्वये मते धयाब्यु रे वइत छकःम्ह, छुं हे ज्या याये मफुत। बैसं जाःगु बखत मन तये मफुत, का रे मां धाःमि हयाब्यु। बैसं जाःगु बखत मन तये मफुत, का रे मां धाःमि हयाब्यु। जःखलं धाःसा गिजय् याये थें द, हावास्यनं धाइगु। जःखलं धाःसा गिजय् याये थें द, हावास्यनं धाइगु। का रे यःम्ह, धयाब्यु वइत खँ ला स्वःगु जितः। स्वये मते धयाब्यु रे वइत छकःम्ह, छुं हे ज्या याये मफुत। स्वये मते धयाब्यु रे वइत छकःम्ह, छुं हे ज्या याये मफुत। झीसं न्यनागु दर्शन दासया दकलय् लोकं ह्वाःगु म्ये धइगु व हे मालश्री लसय् च्वयातःगु वांगु लप्ते तुयुगु बजि व खः। नेपाल भाषाय् गीतकार, कवि दुर्गालाल श्रेष्ठलिसे संगत यानाः कवि जूपिं, गीतकार जूपिं, वय्कःया नक्कल याइपिं यक्व यक्व हे दु। दर्शन दास झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया ससः दाजु खः। तर दुर्गालालजु ला छन्दय् सिद्धहस्तम्ह, दर्शन दास छन्द सन्द छुं हे मानय् मयाइम्ह, आखः ग्वः जक मिलय् यानाः च्वइम्ह। अझ वय्कलं सफू पिकयाः ला थ्व छन्द माः धाइपिन्त जिगु म्ये मजूसा मजुइ थब्यु, तर थःगु नुगः खँ प्वंके धकाः तछ्यानाः हे धयाः खालि नेपाल भाषाया लय् कथं आखः ग्वः जक पाय्छि यानाः च्वइम्ह थ्व राजमतिया लसय् च्वयातःगु म्ये नं व हे खत। झीसं यक्वसियां नांजाःम्ह बाखं च्वमि व साहुजी धकाः जक म्हस्यूम्ह यलयाम्ह पूर्णकृष्ण ताम्राकार अथवा पूर्ण पथिक खः। पूर्ण पथिक बाखं च्वये सःपिं नेपाल भाषाया न्हापायापिं पचिंचाय् ल्याः खायेत गाःपिं बाखं च्वमि मध्ये छम्ह खः धकाः समालोचकपिन्सं धायेगु याः। पूर्ण पथिकं मस्तय् लागि नं सफू च्वयादीगु धइगु खँ भुसियां हे जक स्यू। पूर्ण पथिक न्हापा बाखं च्वइम्ह मखु। धर्मोदयया प्रारम्भिक कालय् वय्कः कविता, चिचिपू प्रबन्ध धाये बहःजू लेखत च्वइम्ह खः। लिपा तिनि वय्कलं बाखं च्वयेगु यानादीगु खः। पूर्ण पथिकया तसकं हे बांलाःगु बाखं मध्ये, तर वय्कलं कम जक चिबाखं च्वयादीगु दु, छपु चिबाखं दु, पःखा। व पःखा व अन्धकार धइगु निपु बाखंयात ल्वाकछ्यानाः छगू संकिपा नं नेपाल भाषां पिदंगु दु। व पःखा चिबाखंयात ब्वनाः न्यंकेत बाखंमि पासा शरद कसाःयात जिं ब्वनाच्वना। आइज मन्दली क्वक्व छ, आइज मन्दली क्वक्व छ। जःगु ल्हाःया च्वलापतिने सुका निहिति हिना। निकु हाकःगु सुकाया च्वकाय् क्वलाछिति हाकःगु क्वें छपु घानाः लुलुचिया ल्हाः चुत्तु चुइका जुल। प्रतिद्वन्द्वी सुं मवः। लुलुचा दक्क तसकं हाला हल। आइज मन्दली क्वक्व छ। तिं तिं न्हुयाः ल्हातय् आइज मन्दली ज्वनाः कृष्णलाल साहुया काय् उत्तमचा कावा कावा धकाः सुरय् जूवल। आइज मन्दली म्हितल। उत्तमचिगु चात। आइज मन्दली क्वक्व छ। लुलुचिगु सः झन तसः जुल। थः बूगुलिं उत्तमच्या तं नं पिहां वल। काचाकाचां च्वकाय् मेगु अर्गः चिनाः हानं कावा धकाः कसय् जूवल। ल्वात। हानं उत्तमचिगु तुं चात। खःगु ल्हातिं चिलं, जःगु ल्हातिं चिन्ता छपु ज्वनाः मि कयाः वःम्ह कृष्णलाल साहुं थः काय् प्वःतय् मस्त नाप म्हिताच्वंगु खन। ल्यूनेपाखें सरासर वनाः चिन्तां जनफातय् छत्तु क्याराक्क धाल। उत्तमचां ठ्याक्क लिफः स्वत, बौम्ह नुने मवाः। तलय् च्वनाः दुई एकां दुई ब्वनाच्वँ धइम्ह बराः पिहां वयाः प्वःतय् नाप म्हिताच्वनीम्ह का मखु ला छ धकाः बौम्ह गर्जय् जुल। काय्म्हस्यां नमवाः। सुका लाक कयाः चच्च फुनाः वांछ्वयाबिल। न्हाय्पं ज्वनाः यंकूगुलिं लुलुचा नं ल्यूल्यू वल। पसः क्वय् च्वनाः त्वःले जुयाः स्वयाच्वन। कृष्णलाल साहुं काय्म्हय्सित लगातार ब्वःबियाच्वन। काय्म्हस्या खःगु म्हिचा भचा प्वःखाः। बौम्हस्यां वाला स्वत, म्हिचाय् जाय्क मुस्या। तं झन जाल। म्हिचाय् मुस्या तयाः प्वःतय् मस्त नाप म्हिताच्वनीम्ह का मखु ला छ धकाः गर्जय् जुल। मुस्या फुक्क कयाः ह्वलाबिल। त्वःले जुयाः स्वयाच्वंम्ह लुलुचां लँय् ह्वलाछ्वःगु मुस्या छः छः दतले मुनाः भ्वाथःगु लं कुतिइ तयाच्वन। कृष्णलाल साहुया तं अझ क्वलाःगु मखुनि, काय्म्हसित लप्पु ज्वनाः पसलय् झ्वाः यात। बराः जिमि काय् नाप म्हिताच्वनीम्ह का मखु ला छ धकाः थां कापीच्वंगु आंखुरा कयाः लुलुचित लखं छ्वाका हल। मुने धुंकूगु मुस्या क्वःछिनाः बाकी दक्व माइमरा यानाः लुलुचा छेँय् बिस्युं वल। लुलुचा छेँय् थ्यन, मांम्हस्या हासाय् तयाः जालं त्वपुयाः निभालय् पानातःगु चिपा दुबीच्वन। लुलुचां मांम्हसित न्यन, यः मां, झीपिं प्वःत ला खः? मांम्हस्यां नमवाः। यः मां, खः ला धया? खः, खः, छाय्? अले उत्तमचापिं सु ले मां? बाज्यापिं का बाज्यापिं, स्यस्यःत। इपिं स्यस्यःत झीपिं गय् प्वःत जूगु ले? माःगु खँ ल्हानाच्वनीम्ह ला थ्व मचा। छु तन्त छन्त? थःगु ज्याय् निमग्न जुयाच्वंम्ह मांम्ह छ्वकय् जुल। लुलुचिया मन मच्वं, हानं न्यन, यः मां, झीसं थ्यूगु इमिसं नये मज्यू ला? मज्यू। छाय्? इपिं स्यस्यःत का, झीपिं प्वःत का। अय्सा झीपिं नं स्यस्यःत जुइ मज्यू ला? छाय् मला छन्त अपाय् हक्कःगु तन्ता? मखं ला ले, जि नाप म्हितः च्वन धकाः उत्तम च्याब्वां वयात न्हाय्पं नीका यंकूगु। इस्कोटय् च्वंगु मुस्यां नं फुक्क ह्वलाबिल। इ, जिं मुना हया। छं छ्या ला ले वयात? मछ्या हा धया, खालि जिगु आइजा मण्डलीइ वइगु काय् छ्यूगु का। बराय् जिमि काय्‌पिं नाप म्हितः जुइम्ह प्वःचा धकाः द छ्यनय् लाक्क लखं स्वाकल। छाय् म्हितः वनेमाल ले बाज्यापिं नाप? न्हापां कावा धकाः सुरय् जूम्ह उत्तमचा ला खः नि। अय्सां म्हिते मज्यू। सु नाप म्हितेगु ले? छंगु छ्यं तिकिंचा काय्‌पिं, ग्वारामांचा छय्‌पिं मरु ला? बाज्यापिनि मस्त नाप हे म्हितः जुइमाः ला? यःमां, इपिं बाज्यापिं झीपिं छय्‌पिं ला ले? गन्ह्याःम्ह मचा ल्याः थ्व। अथें मानय् यानाः बाज्यापिं धायेगु का। अले बाज्यापिनि काय्‌पिं छय्‌पिन्त छु धायेगु ले यःमां? इमित नं बाज्या हे धायेगु का। अय्सा उत्तम, केशवपिन्त नं बाज्या हे धायेगु ला? खः या खः, मांम्ह लागि चाल। मांम्हसिया क्वँचाय् चिप स्वतिने सिधल। लुलुचां मुस्या पलाः ननं पिहां वनाः पुखुलिइ म्हितः वन। अन केशवया ल्वहं छगलय् भुच्चा घिरिघिरि यानाः च्वलाच्वन। लुलुचां सरासर वनाः केशवयात धाल, जिमि मामं धाःगु, छ नं जिमि बाज्या हं, खः ला? छप्वः अया बाज्या ला जि? केशव लुलुचिगु ख्वाः स्वयाः झ्वगय् जुल। लुलुचा त्वले जुयाः ल्वहं निगःयात थुइ, गुचां सास्ती नःगु सुइच्वन। गुंलां बूपिं व्यक्तित्वपिं मध्ये नेपालय् तसकं नांजाःम्ह कवि, निबन्धकार व निर्भीक समालोचक कृष्णचन्द्र सिंह प्रधान खः। थ्व च्वसापासाया छेँ दुगु थाय् न्हापा नेपाल भाषाया बाखं च्वमि पूर्णदास श्रेष्ठयागु खः। पूर्णदास श्रेष्ठ सिबें न्हापां थ्व छेँ कृष्णचन्द्र सिंह प्रधानया पाजुपिनिगु खः। मचाबलय् हृदयचन्द्र व कृष्णचन्द्र सिंह थ्व हे छेँय् ब्वलंगु खः। कृष्णचन्द्र सिंह प्रधान च्वसापासां पिथनेगु पासा न्हिपौया सम्पादक खः। वय्कलं ख्वसा नेपाली भाषां गुलि च्वयादीगु खः, वया न्ह्यःने तसकं हे म्हो जक नेपाल भाषां च्वयादीगु दु। तःगु दशक तक नेपाल भाषापाखें वय्कः तानं पात। झी मध्ये सुनानं काचाक्क सत्तिकेगु नं मस्वल। लिपा गुगुं माध्यमकथं वय्कःलिसे स्वापू दये धुंकुसेंलि यक्व यक्व लिपा वय्कलं च्वयादीगु च्वसुतय् मुना पलाःचिं लिना पिदन। वय्सिबें न्हापा बाखं सम्बन्धी बचा धंगु छगू सफूचा न्हापा बाखं जुयाः लेख जुयाः पिदंगु खः। वय्कःयात पासा भरत साय्मिं पिकयादीगु खः। अले वय्कलं नेपाल भाषाया ख्यलय् तसकं नांजाःगु यज्यू व रमा। यज्यू झी सकसियां म्हस्यूम्ह बाखं च्वमि उपन्यासकार हनेबहःम्ह मथुरा दाइया यज्यू रमा। वय्कःपिनि यःत्यः जूबलय् थःथवय् कालबिल जूगु पौ फुक्कं न्हापा गोप्यगु लिपा झी सकसितं लःल्हानादीगु खः। उकिया सम्पादन कृष्णचन्द्र सिंह प्रधानजुं यानादीगु खः। लिसें लिपा कवयित्री नं खः रमा। वय्कलं च्वयादीगु छुं छुं कविता व वय्कःया बारे मेमेपिन्सं व्यक्त यानातःगु च्वसु व कवितात तयाः रमा पिदंगु खः। कृष्णचन्द्र सिंह प्रधान वय्कःया बिस्कं शैली दु। समालोचना यायेगु, तसकं हे क्वातु, त्याजिक धायेगु, छतिं मग्यायेगु। अले वय्कलं च्वयादीगु विभिन्न समालोचना भूमिका मध्ये बाखं सम्बन्धी व नं विशेष यानाः चिबाखं, मुक्तक बाखं, मिनी स्टोरीया बारे व्यक्त यानादीगु छुं झ्वःत जिं छिकपिन्त ब्वना न्यंके। अले थथे धायेबलय् न्ह्यःनेसं जिं थन हनेबहःम्ह निबन्धकार, गुगुं इलय् समालोचक नं जुयादिल, मंगल प्रसाद श्रेष्ठ। वय्कलं नेपाल भाषाया ख्यलय् दकलय् न्हापां बाखं व चिबाखं धयागु अलग विधा खः। सर्ट स्टोरी धाःगु चिबाखं मखु, थ्व मुक्तक बाखं खः धकाः समालोचना यानादीगु खः। अले अनं यक्व लिपा तिनि मेमेपिंसं थ्व मुक्तक बाखं धयागु अंग्रेजीया सर्ट स्टोरी मखु, थ्व मिनी स्टोरी, मेखतं हे लघु बाखं खः धकाः पहिचान याःगु खः। थ्व सम्बन्धी कृष्णचन्द्र सिंह प्रधानजुं व्यक्त यानादीगु थःगु समालोचनात्मक धापू। चिहाः बाखं दुने ताहाः बाखंया चरित्र व प्रकृति दुथ्याइ मखु। ताहाः बाखनय् लघुताया चमत्कारिता व प्रतिबिम्बात्मक प्रभाव दइ मखु। चिबाखं गुगुं विषयया पूवंगु विवरण जुइ मखु। थ्व बाखंया बाखं मखु। थ्व व्यक्तिया चित्रण मखु। थ्व घटनाया समाज मखु। थ्व मनोविश्लेषणया निरूपित सत्य मखु। थज्याःगु सत्य न्ह्यथनाः झीगु मनयात ग्वलाबी चिबाखनं। थज्याःगु सत्य न्ह्यथनाः झीगु मनयात ग्वलाबी, गुकिया किपा तक नं ब्वंमि भाःपिउ खइ मखु। चिबाखंया आयाम सूचनात्मक जुइ, परिवेश सान्दर्भिक जक, कथ्य सांकेतिक, चित्रण बिम्बात्मक, शैली प्रतीकात्मक जुइ। चिबाखनय् च्वमिया धापू हे चिबाखंया मूल सत्य जूगुलिं थ्वया मौलिकताय् व गहनताय् विशेष यानाः बाखं निर्भर जुइगुलिं थ्वयात गुलि दक्षता साथ चिंकमिंक धयाबी फइ, उलि हे थ्व उत्कृष्ट जुइ। चिबाखं अक्सर यानाः असंगति व विरोधाभासया सः जुयाः ब्वलनीगुलिं थुकी व्यंग्यया भूमिका गाक्क हे दइ। वय्कःया छपु ताःहाकःगु भूमिकाया दथु ब्व खः, भतिभति सम्पादन जूगु दु। झी यक्वसियां थौंकन्हय् ला नां हे चटक्क हे ल्वःमंके धुंकल। न्हापा हे नं उलिस्यां लुमंकू थें मच्वं। धर्मोदयया निगूगु ल्याःनिसें न्यादँ खुदँ तक हे प्रत्येक अंकय् धइथें बाखं पिदंम्ह छम्ह नेपाल भाषाया बाखंमि खः अशोक उमंग। गबलें अशोक धकाः जक वय्कलं बाखं च्वइदी, गबलें अशोक रत्न, गबलें अशोक उमंग धकाः। वय्कः येँ त्योरया काय्मचा खः। वय्कःया धर्मोदय पत्रिका बाहेक यक्व लिपा, नेपाल संवत् 194 दँ जुइमाः, बाखंमि मय्जु सुवर्ण केशरीं मिमलः धकाः बाखं पौ छगू सम्पादन यानाः पिकयादीगु दु। तःदँ तःदँ दशकं लिपा न्हू शतकया छेँ धकाः मेगु बाखं च्वयादिल। न्हापा न्हापायागु बाखं हिसिबें तसकं हे स्यल ला। न्हू शतकया छेँ। अले वय्कःया बारे झी यक्वस्यां मस्यूगु हे जुल। अले वय्कलं मदिक्क च्वयाः पिथनादीगु बाखंतय् धलः छकः जिं छिकपिन्त ब्वनाः न्यंके। समाजया चक्र, प्रेमया बलिदान, पवित्र प्रेम, माया हृदय, भुवनेश्वरी, भूल, जि पिहां वया, लक्ष्मी, मैकःचा, जिगु म्हगस, वियोग व मन्त थें, जिं भूत खना, गन वन थें, धर्म ला पाप ला, छु जुल हां, मिसा, अपराधी। अले छपु बाखं, नेपाल भाषाय् बाखं च्वइपिं सुनानं थुलि ताःहाकःगु नां हे तःगु दइ मखुनि। अले सकभनं झिलिमिलि मतच्या छाय्, सकभनं झिलिमिलि मतच्या छाय्‌कि थौं लक्ष्मी पुजा तर जि थपाय् हाकःगु शीर्षक तयाः वय्‌कलं बाखं च्वयादीगु दु। थ्व 1073 दँय् खः। अनं यक्व लिपा 1094 तिनि वय्‌कलं न्हू शतकया छेँ च्वयादीगु खः। थौं फोनं फोनं गुंलां बूम्ह मेम्ह व्यक्तित्व खः। चिबाखं च्वमि, अय् वय् मुक्तक बाखं च्वमि, मिनी स्टोरी बाखंया च्वमि भाजु दुर्लभलाल सिंह सुवाल। दुर्लभलाल सिंह सुवालं नेपाल भाषाय् चिबाखं च्वये न्ह्यः मेमेपिन्सं नं च्वयावंगु दु। तर व ख्याःथें नीथें जक जुल धइगु समालोचकपिनि धापू दु। धर्मोदय पत्रिकाय् यक्व न्हापाया हरिशंकरलाल श्रेष्ठ, जिं न्हाचः छकः नां काये धुनागु दु वय्‌कःया, ल्हातिं च्वयाः नेपाल पौ पिकाःपिं मध्ये हरिशंकरलाल श्रेष्ठया सुपाँय् धइगु चिबाखं, थ्व मिनी स्टोरी छापय् जूगु दु, तर धलखय् वा गनं नं उकियात सम्पादकं बाखं धकाः धयातःगु मदु। हरिशंकरलाल श्रेष्ठ। अनं लिपा वय्‌कःया मेगु बाखं जिं गनं ब्वने खंगु मदु। अनं लिपा नांजाःम्ह बाखं च्वमि उपन्यास सम्राट धुस्वां साय्‌मि किपालु धकाः मुक्तक बाखं, मिनी स्टोरी च्वयाः पिकयादीगु दु। तर वय्‌कलं थःगु नां तइमदी, नां तयातल अधर, श्री अधर। बाखं धइमतः। ब्वनास्वल कि सी दइ, व चिबाखं खः। अले अनं छुं ई लिपा तिनि धुस्वां साय्‌मि, धुया स्वां साय्‌मि धकाः नां तयाः, हानं किपालु धकाः शीर्षक तयाः मेगु चिबाखं च्वयादीगु खः। अले गुलिखय् लिपा वयाः प्रेमबहादुर कसाःजुं गय् थें मस्यू धकाः प्यपु न्यापु चिबाखंत च्वयाः धर्मोदय पत्रिकाय् पिथनादिल। अले नेपाल भाषाय् दकलय् न्हापां धुस्वां साय्‌मि मुस्वां नांया चिबाखं, अले मिनी स्टोरी, थ्व मुक्तक बाखं पिथनादिल। अनं लिपा थ्व यक्व तक दित, खः थें मखु थें जुल। 1091 सालय् वयाः दुर्लभलाल सिंहया किकिंपा बाखं संग्रह पिदन। अले छगू थःलिसे स्वाकाः धाये मास्ति वः। प्रेम दाइयात सम्मेलनय् वनेगु ल्याखं तसकं हनेबहःम्ह, नेपाल भाषायाम्ह तसकं तःधंम्ह लेखक कथं म्हसियाः गुलिसं गुलिसं छेँय् वये वने तक जुइ धुंकूगु ई अन दुर्लभलाल नं थ्यनाच्वनी। दुर्लभलालया थ्व किकिंपा बाखं, चिबाखं सफू 1091 धकाः तयातःसां 1091 अन्त्यय् जक पिहां वःगु बाखं सफू खः। थ्व ईया दुने जिं नं सःथें मसःथें चिबाखं च्वयेगु याये धुनागु खः। अले च्वसापासां पिकया ब्यूसा ज्यू धयाः जि प्रेम दाइथाय् वनागु, तर प्रेम दाइनं उखुन्हु तिनि दुर्लभलालया किकिंपा पिकयाः थ्व पिकायेत ध्यबा मदु। तर उपन्यासय् च्वयातयागु दुसा ला बाखं ब्वना स्वयाः न्यंकाः, छंगु भासं ला उपन्यास ला पिकयाबी। तर उखुन्हु तिनि चिबाखं पिकयागु, अय्‌जूगुलिं मदु। थ्व आर्थिक अवस्था ठीक मजू धयादीगु जुयाः जि अनं लिहां वयाः आः थःथम्हं छु याये माली धयागु। छगू सफुतिइ तयातयागु बाखंयात जिं झन्डै स्वंगू प्यंगू सफुतिइ लाकाः थःम्हं प्रकाशन यानागु खः। धायेबलय् दुर्लभलालया कारणं छगू बाखं सफूया थासय् प्यंगू बाखं सफूया च्वमि जूगु ला धायेमाल का जिगु भाग्य। अले दुर्लभलाल सिंहया नां कायेबलय् यक्व संघर्ष जुयावने धुंकाः, वय्‌कलं राससया जागिर खः वय्‌कःया, नाइट ड्युटी नं लाइ, ड्युटी जक नाइट ड्युटी खः, गबलें ज्या दु, गबलें ज्या मदु, व सिफ्ट जक खः। अले उ इलय् टाइपराइटर दु, वय्‌कलं छन्हु न्ह्यः मवयाः ज्या मदुबलय् च्वयेगु धकाः पाना का पाना चिचिहाकःगु बाखं च्वइ, तसकं चिचिहाकः वय्‌कःया बाखं। अले बाखंया सीप कला स्वयेबलय् गुलिस्यां वइत पूमवं धाये फु, व थःगु थासय् दनि। अज्याःम्ह खः वय्‌कः। वय्‌कःया तःगु हे बाखं सफू पिदंगु दु। अले समालोचकपिन्सं माला पिकयातःकथं वय्‌कःया दकलय् न्हापां पिहां वःगु बाखं धयागु सितु पत्रिकाया न्यागू ल्याखय् बाखंया नां ल्वःमन धयातःगु खः। तर माला स्वयेबलय् न्यागू ल्याखय् मखु कि सितु पत्रिकाया प्यंगू ल्याखय् नांगाम्ह ल्यासे धयागु वय्‌कःया दकलय् न्हापां चिबाखं पिदनाच्वंगु खने दु। अले वय्‌कलं तसकं चिचिहाकःगु थ्व बाखंत मुक्कं यानाः 211 पु च्वयातःगु दु, व फुक्क धइथें पिहां वये धुंकूगु दु। अले थ्व फुक्क बाखं मध्ये न्हापांगु संग्रह किकिंपाय् दुने दुथ्याःगु न्ह्यःने न्ह्यःने लाःगु छपु बाखं वया नुगः धइगु ब्वना न्यंकेत बाखंमि पासा मय्जु सरस्वती तुलाधरत जि ब्वनाच्वना। व कलाः नाप मद्यंगु नं मखु, साःभिं मनकूगु नं मखु, पुलांगु थलबल, पुलांगु चःपः वयात तसकं मयलं। न्हूगु पुनेगु, न्हूगु वस्तु जक छ्यलेगु वया इच्छा हं। छन्हु व अफिसं लिहां वयाच्वन। अथे लिहां वयाच्वंम्हय्‌सिया मनय् खँ ल्हाः। छुं जुयाः मचा बुइके मफयाः व सिनावन धाःसा वया नुगलय् वाफ हे वल। अस्पतालय् तयातःम्ह तताःजुम्ह स्वयाः लिहां वयाच्वंम्ह केहेँम्हं लँसं ध्वादुक्क नापलात। नापलाये साथ छगू हे सासलं केहेँम्हं धाल, मांम्ह अथवा मचा निम्हय् छम्ह हे जक म्वाके फइ धकाः डाक्टरं हालाच्वन। व खँ न्यनाः झसंग वंम्ह वं लिसः हे मबिसे फनक्क फहिलाः अस्पतालपाखे ब्वां वन। डाक्टर नापलावं वं सिं सिं मिंगु सलं धाल, डाक्टर, मांम्ह म्वाकी। उकी खः भाजु प्रकाश बज्राचार्य। प्रकाश बज्राचार्य नेपाल भाषा ख्यलय् अप्वः लेख च्वयाः सक्रिय जूगु खने मदुसां बुद्ध धर्म सम्बन्धी खय् भासं यक्व यक्व हे लेख च्वयादीम्ह विद्वान हे खः। वय्कलं नेपाल भाषाय् सप्तरत्न धन, अथे हिं बुलातःगु पौ, किसा गौतमी, यानि कृसा गौतमीया नेवाः उच्चारण, व झंगः लाइम्ह लाखे प्यंगू कृति झीत बियादीगु दु। तर थन थ्व कृति मध्ये हिं बुलातःगु पौ धइगु जासुसी उपन्यास खः। जासुसी उपन्यास नेपाल भाषाय् दकलय् न्हापां पित ब्यूम्ह च्वमि राज साय्मि जि थन दी। राज साय्मि यःम्ह शत्रु धइगु जासुसी उपन्यास नेपाल भाषाया ख्यलय् पिथने धुंकाः 10 दँ लिपा, ठ्याक्कै 10 दँ लिपा तिनि प्रकाश बज्राचार्यया हिं बुलातःगु पौ जासुसी उपन्यास नेपाल भाषाया ख्यलय् पिदंगु खः। प्रकाश बज्राचार्य नेपाल भाषाया ख्यलय् कलाकार खः। वय्कलं थःम्हं हे प्याखं च्वयाः म्हितकूगु दु, थः हे प्याखनय् म्हितूगु दु, थः हे छम्ह निर्देशक नं जूगु दु। नांजाःम्ह प्याखं च्वमि विजय मल्लया तःगू मछि छधाः प्याखं व पूधाः प्याखनय् प्रकाश बज्राचार्यं प्रमुख भूमिका म्हितूगु दु। नांजाःम्ह प्याखं च्वमि दिनेश भुजुया छगू प्याखं धात्थेंगुया मुख्य पात्र प्रकाश बज्राचार्य हे खः। व नाटक छगू प्याखं धात्थेंयागु धाःगुलिं सम्पूर्ण घटनात हे नेपाल भाषाया धात्थें जुयाच्वंगु घटनायात कयाः पात्रतय् नां तक हे नं धात्थें धात्थेंपिं हे मनूतय् तयाः म्हितकूगु न्हूगु पहःया नाटक खः। व नाटकय् म्हितूपिं मिसा पात्र मध्ये छम्ह पासा शशिकला मानन्धर नं थन दी। तःगू मछि प्याखनय् म्हितादीम्ह थ्वय्कः पेशागत रूपं कम्प्युटर सम्बन्धी, सफ्टवेयर सम्बन्धी सापय् कुतः यानाः ज्या याइम्ह। वय्कलं निर्माण यानादीगु पुमोरी धइगु सफ्टवेयर नेपाःया बैंकिङ ख्यलय् तसकं हे नांजाः। वय्कःया भाय् गुलि ग्यं। खय्त ला थ्व किसा गौतमी बुद्धकालीन छम्ह मिसाया बाखं खः। तर व धार्मिक बाखंयात नं न्हूगु कथं आधुनिक बाखं च्वइपिन्सं गुलि स्यल्लाक प्रस्तुति याइगु खः, उजोगु कथं व बौद्ध बाखंयात झीगु न्ह्यःने न्ह्यब्वयादीगु दु। किसा गौतमी। 20पौ, 22पौ ति दुगु व किसा गौतमीया छत्वाःचा ब्वनाः जिं छिकपिन्त न्यंके। थथे न्यंके त्यना वया अर्थ खः, थ्व सफू नेपाल भाषाया ख्यलय्, साहित्य ख्यलय् मदु। झी सिंहगः विहारपाखें पिदंगु, अले अन हे वइपिं उपासक उपासिकापिनिगु ल्हातिइ यक्व लाःगु दु। अले व धात्थें गुलिस्यां ब्वंगु दु, झीसं सीके मफुत। छत्वाःचा जक ब्वने। छपु बौद्ध बाखंयात नेपाल भाषाया आधुनिक बाखं शैलीया लसां बियाः च्वयातःगु बाखं। बाउचा द्यन ला? माजुया सलं जि झसंग जुल। मुलय् द्यनाच्वंम्ह थः काय्‌यात स्वयाः जिं धया, नकतिनि हे जक द्यंगु। माजु निपलाः न्ह्यःने वयाः धाल, स्व, थुजाःगु चिकुबलय् तफिगु लं छपाः ला फिका तयेमाः। से, हजि, जिथाय् थ्यने यंके। जिगु मुलय् द्यनाच्वंम्ह मचायात जिमि माजुं ति जक ल्ह्वनाः काल। तसकं थिल कि दाग च्वनी धकाः ग्याग्यां। हानं तन। छन्त धकाः भुतुलिइ दुरु तइतयु त्वना कि मत्वना? जिं छुं लिसः मबियागुलिं वं हानं धाल, त्वने माला ले? न्हाचः सुथय् हयाब्यूगु सिसाफुसा नं अथें हे तिनि। आमथे छुं मनसे जुयां जी ला? वं नं मचा बूम्हस्यां। का स्व रे, मांम्हस्यां छुं मनःगुलिं मचा नं गंसि जुइ धुंकल। हुँ, आः हे भुतुलिइ हुँ, भुतू फुसय् तकिलय् तइतयु दु। नये यःगु ला खः हे मखु। अय्‌नं माजुं कर याःगुलिं जि भुतुलिइ वने हे माल। भचा लनाः जि क्वथाय् बाउचिया लं पँ चिनाच्वनाबलय् बाउचिया बाःम्ह टुप्लुक्क थ्यंकः वल। धाल, किसा, थौं न्हिनय् झी निम्ह अचिरबती खुसि सिथय् वने नइ। मेला दु वन थौं। मेपिन्त ब्वना यंकेगु मखु, झी हे निम्ह जक। खँ पूमवंकुसें मुसुं न्हिलाबिल व। अले जितः गिजय् याये थें यानाः ख्वाः स्यंकाः तलय् थाहां वन। थनं लिपा जिं ब्वने मखुत। थुलि खँ धुंकाः थ्व थौंया न्हापांगु ब्व थनं क्वचाःगु जुल।